Today I'm going to talk some words about numbers in Arabic, English and Urdu. So let's start. Al-a'dadu numbers गिनती सिफरुन सिफर ज़ीरो वाहिदुन एक वन इथनानी दो टू थलाथतुन तीन थ्री अरबअतुन चार फोर खमसतुन पाँच फाइव सित्ततुन छः सिक्स सबअतुन सात सेवन थमानियतुन आठ एट अशरतुन दस टेन अहद अशरा ग्यारह इलेवन इतना अशरा बारह ट्वेल्व ثلاثة أشرة तेरह थर्टीन أربعة أشرة चौदह फोर्टीन خمسة أشرة पंद्रह फिफ्टीन ستة أشرة सोलह सिक्सटीन سبعة أشرة सत्रह सेवनटीन ثمانية أشرة अठारह एटीन तिस्अतु अशरा उन्नीस नाइनटीन इशरून बीस ट्वेंटी वाहिदुन व इशरून इक्कीस ट्वेंटी वन इथनानी व इशरून बाईस ट्वेंटी टू थलाथतु व इशरून तेईस ट्वेंटी थ्री अरबअतु व इशरून चौबीस ट्वेंटी फोर खमसतु व इशरून पच्चीस ट्वेंटी फाइव सित्ततु व इशरून छब्बीस ट्वेंटी सिक्स सबअतु व इशरून सत्ताईस ट्वेंटी सेवन थमानियतु व इशरून अट्ठाईस ट्वेंटी एट तिस्अतु व इशरून उनतीस ट्वेंटी नाइन थलाथून तीस थर्टी अरबऊन चालीस फोर्टी खमसून पचास फिफ्टी सित्तून साठ सिक्सटी सबऊन सत्तर सेवेंटी ثمانون अस्सी एट्टी तिस्ऊन नब्बे नाइन्टी मिअतुन सौ हंड्रेड मिअतुन व अशरतुन एक सौ दस हंड्रेड एंड टेन मिअतुन व इशरून एक सौ बीस हंड्रेड ट्वेंटी मिअतुन व थलाथून एक सौ तीस हंड्रेड एंड थर्टी मियतु व अरबऊन एक सौ चालीस हंड्रेड एंड फोर्टी मियतु व खमसून एक सौ पचास हंड्रेड एंड फिफ्टी मियतु व सित्तून एक सौ साठ हंड्रेड एंड सिक्सटी मियतु व सबऊन एक सौ सत्तर हंड्रेड एंड सेवेंटी मियतु व थमानून एक सौ अस्सी हंड्रेड एंड एट्टी मियतु व तिस्ऊन एक सौ नब्बे हंड्रेड एंड नाइन्टी मियतु व थमानून एक सौ अस्सी हंड्रेड एंड एट्टी मियतु व तिस्ऊन एक सौ नब्बे हंड्रेड एंड नाइन्टी मियतानी दो सौ टू हंड्रेड थलाथुमियतिन तीन सौ 300 400
400. 500 500 500. 600 600 600. 700 700 700. 800 800 800. 900 900 900. 1000 1000 1000. 1100 1100 1100. 5000 5000 5000. 10000 10000 10000. 100,000 1,00,000 1000. مليون 10 لاکھ 1 million. الاول پہلا فرسٹ. الثانی دوسرا سیکنڈ. الثالث تیسرا تھرڈ. الرابع چوتھا فورتھ. الخامس پانچواں ففتھ. السادس چھٹا سکستھ. السابع ساتواں سیونتھ. الثامن آٹھواں ایٹھ. التاسع نواں نائنتھ. التاسع عشر انیسواں نائنٹینتھ. العشرون بیسواں ٹوینٹینتھ. الثلاثون تیسواں تھرٹیتھ. الاربعون چالیسواں فورٹیتھ. الخمسون پچاسواں ففٹیتھ. السبعون سترواں سیونٹیتھ. الثمانون اسیواں ایٹیتھ. التسعون نوےواں نائنٹیتھ. المئۃ سواں ہنڈریڈ. الالف ہزارواں تھاؤزنڈ. مرۃ ایک مرتبہ ونس. مرتين دو مرتبہ twice. ثلاث مرات تین مرتبہ thrice. أربع مرات چار مرتبہ 4 times. 10 مرات 10 مرتبہ 10 times. 100 مرة 100 مرتبہ 100 times. مضاعف ڈبل دو گنا ڈبل. ثلاثة أضعاف تین گنا 3-fold. 4 أضعاف چار گنا 4-fold. 5 أضعاف پانچ گنا 5-fold. 10 أضعاف 10 گنا 10-fold. 100 ضعف 100 گنا 100-fold. Thank you for watching this video. Please give a like in this video and share this video to all of your friends, students, kids, and also don't forget to subscribe my channel.